इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय जिसका फिल्म्स। भाले जराई देते फेफड़ा चाहे पेटा वगे भाले जराई देते फेफड़ा चाहे पेटा वगे तोरा से नीक हई टोटल सिगरेट वगे तोरा से नीक हई टोटल सिगरेट वगे तोरनी जैसे दिलावा छौड़ी फूटा है कच के पलेटा वगे तोरनी जैसे दिलावा छौड़ी फूटा है कच के पलेटा वगे तोरा से नीक हई टोटल सिगरेट वगे तोरा से नीक हई टोटल सिगरेट वगे भाले तू हमार दिल तोड़ देनी गे चाहे तू हमार दिल तोड़ फोड़ देनी गे भाले तू हमार दिल तोड़ देनी गे चाहे तू हमार दिल तोड़ फोड़ देनी गे लाजो ना लागब जही न मरनी होन बिरेकावा गे याद आबौ छौड़ी जही ना पूछनी घलिया के रेटावा गे एगे तोरा से नीक हई टोटल सिगरेटवा गे एगे तोरा से नीक हई टोटल सिगरेटवा गे रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। रहतौ जहिया सदिया जहिया मारे कदिया डेटा वगे रहतौ जही न सदिया जही ना मारे कदिया डेटा वगे रहतौ जहिया सदिया जहिया मारे कदिया डेटा वगे रहतौ जही न सदिया जही ना मारे कदिया डेटा वगे रीतिक दीवाना मिले के करहलौ बेटा वगे रीतिक दीवाना मिले के करहलौ बेटा वगे तोरा से नीक हई टोटल सिगरेट वगे तोरा से नीक हई टोटल सिगरेट वगे। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।